इतना गरीबी के मारे परेशान हो एगो हमार मरद बा साला कमाला 1 रुपया खर्चा बा 4 रुपया कोयला घर चलावो हम घरवा कैसे चलाए हमको समझ नहीं आवता बा कमात नहीं थे कहता निमन से घर चलावा लइका कुल के अच्छा स्कूल में पढ़ाओ का कहाँ से हम करी हमारा खून खा ले जाता ना कोनो बाबा बाता बतैले भी हमार दीदी जाता ना देखाओ तनी जेके जेके देखले है ना चला सबका कल्याण भइल। अरे तो बाबा हमरो कल्याण करा दे खाना दे से सेवा में बात। अरे बाबा पाँच हुआ तनी खुश रह बैठा बैठा। अरे बाबा एगो दिक्कत हो गइल बा। का हो? अरे जाना तनी वो हम मर्दा बना एकदम कुछ कमात मत है नहीं खे एकदम परेशान हो गल बाटे एकदम गरीबी से एकदम परेशान हो गल बाटे ना रोजगार बा घर में ना कुछ बा और दुद्दू तीन लड़का बटा को हम कहाँ से का करें समझ नहीं आवता। अरे नौकरी पकड़ी है तब रोजगार होई ना आए तब ना पैसा आई खटा खट तो का करिए बाबा कुछ बताई वो तो बतिया मत सुनेगा तो तैयार नहीं बाटे ना निकम्मा पति बा रोज खाई ओके दारू चाहिए। झूठ पे झूठ बोलती जा रही है शर्म नहीं आती जिस टाइम से मिली है उसने तो झूठ पे झूठ बोलती। रोज दारू चाही पियक्कड़ का? हाँ पियक्कड़ निकल गल हम समझावत थक गल बाटे यही खातिर आइनी बाबा रौरे लगे तनी कुछ दवाई बताई दी तनी सुधर जाते हैं। अरे का दवाई बताइए आजकल तो बाजार में दुनिया भर का दवाई आ गई बा। शराब छोड़ा देंगे ये कर देंगे वो कर देंगे 1 महीना में शराब छोड़ा देंगे 1 हफ्ते में छोड़ा देंगे। अजमैलू की नहीं तू? अरे बाबा हम सगरी उपाय करके थक गइल बाटी काम नहीं करत तब वो छोड़त ना। शक्ल देखो कितनी बोली है लेकिन अंदर से लोमड़ी है। अरे गलती तो मेरी है जो मैं तुम्हें अपनी जिंदगी में लिया और तुमसे प्यार कर बैठा। सोचता हूँ अपने आप को कि क्यों मैं तुमसे ससुरा महापियक्कड़ बा महापियक्कड़ ढेर दिन का पियक्कड़ बा ढेर दिन का बा पैदाइशी पियक्कड़ का रे। अब पता नहीं बाबा जब से बियाह भइल हमारा करम फूट गई। करम तार नसीब फूट गई आई काहे छोड़ दे काई ये चला यार चाय पियाओ ना। ठीक बा चाय पिया दे हमरो कल्याण कर लिया ठीक है करब तोर कल्याण एकदम पक्का है। बाबा का लेखनी केहू मिटा ना पाई। ठीक बा चाय लेके आओ हो गइल समोसा लेबे पता ना कहां रह गइल समोसा लेके तुरंत लेके आओ। ठीक है चाय तुरंत लेके आवत है वही की नियर तू जाके अटक मत जाइए काहे न मर्दा के छोड़ दे ताड़ी। अरे बाबा हमार दुगो लइके हो गइल बाटा कुल अभी ये कुल रह गइल बा ये कुल तू शिक्षा देबो हां अरे कहां जाई हम ओके नहीं कई उपाय बताई दे ठीक हो जाता हमारे पास दूठे चेला बता ठीक ना दोनों सुघर बना स्मार्ट बना लायक बना आए रोज हमसे कहे ना सुन बाबा तनी कल्याण कर देती तोरा के जीवन पसंद बा में से चुन ले तोर कल्याणे हो जाई उन्हनों का कल्याण हो जाई बाबा का कृपा भी हो जाई बरस जाई तोहन पे ओहू का बात रह जाई तोरो बात रह जाई बाबा इतनी बढ़िया बुद्धि देत हम अब का चाही तो के। अरे बाबा हम का बताएं हमके ये सब नहीं झंझट में पड़ेगा बाबा हमारे मर्दे के सही कह दी बस वो छोड़ दे पिया करी और घर द्वार संभाले इतनी कमाए एकदम गरीबी से परेशान हो बाटे चला खाए के लिए घर में हमारे 2 रोटी नहीं बाटे। कौन है ये लोग कहाँ से आते हैं? गरीब बिया कहो तू गरीब बाड़ू? हाँ बाबा बहुत गरीब बाटी हमारे पलानी के घर बा। तार पलानी के घर बा? हाँ। लेकिन देखे में लागत ना बा। काहे है बाबा काहे ऐसे कहता नहीं का करी तोर होलिए वैसन बा? हमार होलिया में का खराबी बा हमार तो नेचुरल ब्यूटी है। अरे नेचुरल ब्यूटी हो हम कहाँ कहत है ब्यूटी ना हो। अरे बाबा एक कौन बाबा ये के निकम्मा जैसे समोसा ने गनी इतना जाम लगल बाबा बताओ थिएटर ले आल बरकिया मार देला हाथ से करे जब आदम तक खा गलो बाबा मार हम समोसा ले हमके मत भेजिए आज से। सारे निकम्मा बाड़े रे तू निकम्मा बाड़े रे कौन काम करना बाड़ी तू हमार जान बच गल तो वह भागत। अरे बाबा साले 2 ठे समोसा मंगनी ना ले पबले जानवा से ज्यादा समोसा जरूरी है का? अरे और दुकान खुलल है का? हाँ बाबा हमारे तो खुलल ई ना कहलू बाबा के 2 ठे समोसा चटनी के संगे लेते आई। अब हम का जानिए बाबा के रोज समोसा खाईती हम जन लेती तो ले आई लेती हम इतना गरीब हो गइल बाड़ू तू। अब ओए तो साला पूरा निकम्मा कौन काम करना और कहीं बाबा कल्याण कई बाबा छोड़ दा कल्याण कई दा। अरे बाबा छोड़ी हूँ अपने चेला चपाटी के हमार कल्याण करी साला गरीबी से परेशान। अच्छा बाबा ई अरे जब देखा दांची यार के पड़रू लेखा पड़ गई पीछे सर ओके ये सब कहीं ना कहानी सरवा बियाह कर लेकिन तोरी हरकती से कोनो लड़का तोर हरकत देख कोनो लड़की तोके पसंदे ना करी। तो बड़ा
बड़ा जरा ढेर। तू के भतार का कोनो अपन नौकर नहीं बनाई। अरे बाबा छोड़ी ना अपने चला चपाटी तन हमार देखिए हम बहुत गरीब हो गल बाटे। तू गरीब बाड़ू? हाँ। अच्छा ये बताब, हाँ लिपस्टिक कितना वाला लगावेलू? 335 के। अरे बाप रे अभी लक्ष्मी कंपनी की। आयो बाप रे दीदी बाप वाह रे। दीदी नहीं दीदी वाह दीदी का हो गए बाबा तो काम वाली स्टेशन पे धई गइला। 335 को लिपस्टिक लगावा तड़ी, कह तड़ी गरीब बानी। अरे बाबा गरीबे ना बाटे, जग झोपड़ी घर मामा 3-3 गो 2-2 गो लइका बटा कोल हम कैसे संभारो तनी हम ही जान। हाय जवन झमकवले बाड़ू ये कितना के बा? ई त वो बता दो। ई साड़ी हम बनारस के ह। अरे बाप रे चलो पागल बनाई करे, पागल बनाई करे, ई पागल बनाई। ओकरे चक्कर में कपड़ा हमार फोड़ देबा का? अरे सारी वही कर बोला क्या करबे हम? कहां है ऐसा नहीं आ रहा बाबा? था। हम सड़िया अच्छा हम सड़िया के देख के कहां बहुरा जाता ले बाबा? एकर रेटवा कितना बा इहो बता दो। ई त हम बनारस से मंगवाइले बाटी ऑनलाइन क के। ऑनलाइन? अरे बाप रे बाप, कह तड़ी गरीब बाड़ी, ऑनलाइन पैसा पे करताड़ी, पे करताड़ी, पे करताड़ी। मीशो से मंगौलिया का? मीशो से मंगौले हो कि फ्लिपकार्ट से? हम फ्लिपकार्ट से डाउनलोड करके मंगवाइले। अरे बाप रे बाप रे का हो गले बाबा तू हम सॉल्यूशन करत का हमर मतलब दुनिया के हर एक चीज तू के बात रेट ऐसा नहीं करता हम सुन सुन के एकदम हमार कनवा बहिर होता हो दादा हम का करूं? दादा एक बात सुन ला माता इंसा बड़ा गोर भी आओ। ए चुप रह सारे, अबे हम दूसरे बेदबा देखता तू अलगे बेदबा हौ बा कइले बाटे। बताला हमार मंगलसूत्र ई का सोने का हो? पूरा डायमंड के ह। बट ससुरी तू नहीं कहत या गरीब बानी डायमंड कह दे कताड़ी। ई सब हमके गिफ्ट मिलल बा ना बाबा जी। ई के तोर यार देना सन का? ई सब हमारे यारवे तो देना कुल हमर देख कहां का हां सही कताड़ी बता निकम्मा बता यार दिए सन और के दे। एक से तो कहन ठीक कर दी का कि यारो को हमर बियाह होता ई कैसे बच गइले? ई कुल बेच के ना पियत का? जानत नहीं बाबा हम चोरवा के धई देले रहनी पहिन के नहीं है ना तो चल गइल ह तो पहिन के चुपे से भागी। ये भर बचल बा? हां इहे बस बचल बा बाबा। टेंशन ना ले के बाबा ले लिए, दे दे बाबा के। ये हम मंगलसूत्र हमारे यार के निशान। अरे चेला ई कुल का सुने के पड़त कहतिया मंगलसूत्र या कनी सानी त भतार वाला मंगलसूत्र कहां गइल? भतार वाला मंगलसूत्र भतारा में पी के बेच देलस का? ई यार का मंगल अरे साला तो सब उहे तोर घटल बर पूरा करत का? हां बाबा ऑनलाइन हमार वाला देख पेइंग उहे करत का? ऑनलाइन वाला पेइंग उहे करत रे चेला। लगत तब एकर ब्यूटी पर निखार आवता। कब दिलवा तो गुदर को करे रे चल। ए सारी फिर मत। अरे बाबा छोड़ा ना हम गरीबी दूर करा ना। ठीक बता गरीबी दूर करतनी त बता ई को वाला है सड़िया? छड़िया कहनी तही बनारस से मंगले बनी 3,500 के। 3,500? ई देखो तो पूरा हाई लेस लागल बा पूरा ब्रांडेड। 3,500 के बाबा तो इतनी सपना में नहीं देखले हम। 3,000 तो आज तक हम ना गिननी। ओ 3,000 के साड़ी पहन के झमकावतिया। ऐसन बा हमर दान दक्षिणा तो। अरे बाबा हम बहुत गरीब बाटी बाबा। अच्छा तो के और अमीर बना दे। हम बहुत गरीब बाटी बाबा हमरा एक अरे फूटी ठीक कौड़ी बा। नहीं बा पैसा नहीं बा। चल खैर कोनो बात ना है, कुछ होके चाहे ना होके एकर पूर्ति जरूर हो जाला। मेहरारू ये कुल चीज में फारवर्ड है एक नंबर पे। अरे बाबा हम कहीं तो गरीब गोड़ा धई जाता नहीं हमरा मर्दा पियक्कड़ के बहुत मारेला। बाबा खाली गोड़ा दे बोला हमरा गोड़ा दे देला। धर देबो धर देबो धर देबो। ई कैसन चलाइल बे बाबा? ए पे चढ़ जेबो चढ़ हो ए खड़ा होकर चढ़बो चढ़ ई बहुत पेन हां चल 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 ले। अरे जोड़ा गलती ना। अरे बाप रे बाप राधा ये के भकल हट दादा है। ई कैसन चेला रखले वाला है बाबा? उतावला जिंगे तन पगला का इनको। चल भाग देखिए ऊंचाई ले आवे गली पता न कब आवेला। चल भाग यहां से हट जल्दी भाग जो नजर से दूर हो जो। का ये बाबा कैसन निकम्मा चेला रखले अरे वाला? का निकम्मा ना हमसन का करबू ऐसन कबो ना करनसन पता ना काहे तो होई के देख के ऐसे करत हम। अरे तो हम इतना खूबसूरत बटले बाटे। अरे ऊ तो बटले बा तू तो खूबसूरत ना खूबसूरत का दरिया बाड़ू आय करिया कम तू तो एकदम मरकरिया बाड़ू। का ये बाबा मर करिया ई का होला गोरहर कहीं गोरहर? एकदम स्टील वाला थोरिया बाड़ू। चमकत नहीं का? अरे पूछो मत एकदम सब- तहर दूधिया गोराई बा दूधिया गोराई। भाई हम बालवा में साला स्ट्रेट कराएं तो साला 5,000 लाग जाए। अरे बाप रे बाप 5,000 का बाल स्टेट में लगावत हम कहो तो गरीब बड़े अरे 25 से हमर मुंडवा 3,000 खराब के ना खाली हम शैम्पू आवेला। अरे बाप रे बाप
तब कौन गरीब हऊ हो? और यार के अमीर गरीब हऊ का? आई रे ताता, ए चलवार चाय लेके आओ, साला मुंह सुखा गई है संगे बोलत बोलत। ले जल्दी आओ, जल्दी आओ। आप दो क्या सारी? अरे बाबा पुलवा टूटल बा रही में जीसीबी चलतिया जीसीबी ऊपर में जाई नहीं पड़ी तो चाहवा कहाँ से मिली? सारे बूझ गई नहीं। ना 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 झूठ ना बोलता नहीं। उ सारे समोसा ले आवे गई हाँ। तो कहता हड़ताल बा, बाजार सब सही बंद में बा। जाके देख ला बाबा, टूट गइल बा तू पुलवा। कहता पुलवे टूट गइल बा। सही में झूठ ना बोलता नहीं। झूठ ना बोलत हवे? नहीं सारे तू महा झूठ बोलत ताड़ी, महा झूठा बाड़े। झूठ नहीं बोलता नहीं। तोहन कभी ना खियैले पियैले बाबा का तेल निकाल दे बकुल। तोहन का मोबाइले के चक्कर में पड़ल बाड़ा सन। कैसन चला बकुल? कौनो काम करना बाड़ा सन। दिमाग खराब कर के जब देखा तब दांत चियार देबे। ना मिले तो का करी? करबे का काहे न उनिया बूढ़ा से मर गइले। अब देखिए ए बाबा देखी ना। ए चुप रह। आधा दिमागी खैना कुल, आधा तू खा ले आलू। कहो बाबा हमारे खातिर आइल बिया का? हाँ रे सारे, हाँ तोरिया खातिर आइल बिया। बिया तनी गोड़वा दे देबू हो। देबू गोड़वा? गोड़वा भर गोड़वा दो हो। बाबा मेरा रुदा न गोड़वा। हाँ गोड़वा दा। ले चा। गोड़वा तोरिया खातिर ना आइलियो। बहुत हमने हमारी खातिर आइलियो। ले चा। पूरा चाहे बिया बाबा। लगा के चाट सारे चाट नो चाट। पूरा चाहे पूरा गोड़वा भरते का हो? तो पूरा टंगरिया ले ले। क्या करते हो पूरे चाहे? क्या पूरा ले ले? ए आइबो आवा तो के अमीर बना दे आवा। जा परेशान बना कुल बेचारा। ई कुल कमाई खिए तो। अरे बाप रे बाप। अरे बाप रे बाप रे बाप। अरे बाप रे बाप। अरे तो झूठ बोले ना तो कह रहे हैं इनको। हम तो अमीर हो कह रहे थे गौरी। सारी तोरी चलते भाई तुमका हमहु के लात खिएबा कुल। अपनो लात खइ। चल कोनो चेला का जरूरत नहीं है।